बंधु माने आजिरो एही कार्यक्रम को आपण मानकु स्वागत। आजिरो एही कार्यक्रमटी धनु राशि व्यक्ति विशेष मानक पई बहुत गुरुत्वपूर्ण अटे। कारण आजिरो एही वीडियो रे आमे माने धनु राशि मासिक राशिफल उपरे आलोचना करिबा। धनु राशि व्यक्ति विशेष मानक पई मई 2025 किपरि रहिबो से विषय रे आलोचना करिबा। बंधु माने 2025 मसीह मई मासटी सबुठारु गुरुत्वपूर्ण मास अटे। प्रत्येक राशि व्यक्ति विशेष मानक पई मई मासटी अत्यंत गुरुत्वपूर्ण अटे। कारण मई मासरे तीनोटी प्रमुख ग्रह निजर राशि परिवर्तन करने जाउछंती। देवगुरु बृहस्पति, राहु एवं केतु निजर राशि परिवर्तन करने जाउछंती। तो एहार प्रभाव रे 12टी जाकर राशिर व्यक्ति विशेष मानक जीवन रे मध्य एक बड़ परिवर्तन हेबाकु जाउछि। तो बंधु माने धनु राशिर व्यक्ति विशेष मानक पई मई 2025 रे स्वास्थ्य, शिक्षा, प्रेम जीवन, वैवाहिक जीवन, भाग्य, क्यारियर एवं व्यापार वाणिज्यर स्थिति किपरि रहिबो से विषय रे आजिर एही वीडियो रे आमे माने विस्तार भाବରେ आलोचना करिबा। नवग्रहंकर स्थिति मध्य देखिबा। नवग्रह केउ भली फल प्रदान करिबारे सक्षम हेबे। एहा सहित अशुभत्व प्रदान करुथिबा ग्रह मानक पई किछि विशेष प्रतिकार मध्य जानिबा। सेथिपाई आपणकर जदि धनु राशि होई थाए तो वीडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु एवं वीडियोटी को लाइक करी चैनलटी को सब्सक्राइब करि दियंतु। कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय श्री जगन्नाथ निश्चय देखंतु। तो बंधु माने आसंतु आरंभ करिबा आजिर एही कार्यक्रम को जहा आपणकर जन्म राशि एवं चंद्र राशि उपरे आधारित अटे। तो बंधु माने राशि चक्रर 12 गोटी राशि मध्यरु नवम राशि हेउची धनु राशि एवं धनु राशिर राष्ट्राधिपति हेउछंती देवगुरु बृहस्पति। तो बंधु माने मई मास आरंभ रे आपणको कुंडलीर चतुर्थ भावरे विराजमान रहिबे बुध, शुक्र, शनि एवं राहु। आपणकर पंचम भावरे विराजमान रहिबे सूर्य, षष्ठ भावरे विराजमान रहिबे गुरु, अष्टम भावरे विराजमान रहिबे मंगल एवं आपणकर दशम भावरे विराजमान रहिबे केतु। तो सर्वप्रथमे आसंतु जानि लेबा आपणकर स्वास्थ्य किपरि रहिबो एही मई 2025 रे। तो बंधु माने कुंडलीर प्रथम भावटी होई थाए आपणकर स्वास्थ्यर भाव, इम्यूनिटी सिस्टम रो भाव एवं आपणकर प्रथम भावर अधिपति हेउछंती देवगुरु बृहस्पति। तो गुरु आपणकर षष्ठ भावरे विराजमान अछंती। मात्र 15 मई को गुरु आपणकर सप्तम भाव को चलन करिवे। तो गुरुंकर एही राशि परिवर्तन आपणक पई सबुठारु अधिक महत्वपूर्ण अटे। कारण आपणक राशिर अधिपति हेउछंती देवगुरु बृहस्पति एवं गत वर्षे हेबो गुरु आपणकर षष्ठ भावरे विराजमान थिले। षष्ठ भावटी को कुंडली रे भलो बोली विचार करा जाय न थाए। कारण षष्ठ भावटी होई थाए रोग, ऋण एवं शत्रुर भाव, जहा फल रे एक वर्ष भितरे निश्चित आपणकर स्वास्थ्य बारंबार खराब हेउथिबो, आपणकर शत्रु संख्या वृद्धि पाइथिबो एवं आपणक उपरे ऋण करजर भार मध्य रहिथिबो। तो वर्तमान ए सबुथिरु आपण बाहरिबाको जाउछंती। जेमिति ही गुरु आपणकर सप्तम भावरे प्रवेश करिवे तो ए सबरे आपण धीरे धीरे सुधार देखिबाको पाइबे। तो 15 मई ठारू आपणक स्वास्थ्य रे एक बहुत बड़ परिवर्तन आसीबाको जाउछि। गुरु सप्तम भावरे गोचर करिबा फलरे आपण रोग, ऋण एवं शत्रु उपरे विजय लाभ करिवे। तो 15 मई परठारु आपणकर स्वास्थ्य बहुत भल रहिबो। पूर्वरु आपणकर स्वास्थ्य जनित जहाँ भी किछि समस्या थिला से सब मध्य आपणकर दूर होइछिबो। एबे आसंतु जानिबा आपणकर शिक्षा क्षेत्र किपरि रहिबो एही मई 2025 रे। तो बंधु माने विद्यार्थी मानक पई किपरि रहिबो एही मई मासटी। तो कुंडलीर पंचम भावटी होई थाए आपणकर शिक्षार भाव एवं आपणकर पंचम भावर अधिपति हेउछंती मंगल। मंगल आपणकर अष्टम भावरे विराजमान अछंती एवं मई मासरे मंगलंकर कोनोसी राशि परिवर्तन मध्य हेबार नाही। किंतु सूर्य आपणकर पंचम भावरे उच्चस्थ अछंती एवं मंगल आपणकर अष्टम भावरे नीचस्थ अछंती। तेबे मंगल नीचस्थ थिबा हेतु आपण तरबरिया भावरे आपणक पाठ पढ़ारे कोनोसी डिसिजन नियंतु नाही। जदि आपण किछि फॉर्म फिलअप करूछंती किबा एडमिशन करूछंती तो तरबरिया भावरे बिल्कुल भी आपण ए सब कार्य करंतु नाही।
आपण प्रथमରୁ ଯେଉଁ ଜାଗାରେ ଅଛନ୍ତି ସେହି ଜାଗାରେ ଆପଣ ନିଜର ପାଠ ପଢ଼ାରେ ଫୋକସ୍ କରନ୍ତୁ। ଅନ୍ୟ ଆଡ଼େ ଯଦି ଆପଣ କିଛି ମାଇଣ୍ଡ ଡାଇଭର୍ଟ କରନ୍ତି କିମ୍ବା ଡିସିସନ୍ ନିଅନ୍ତି ତ ସେଥିରେ ଆପଣ ହୁଏତ ଅସଫଳ ହୋଇପାରନ୍ତି। ଆପଣ ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ହିଁ ଫୋକସ୍ କରନ୍ତୁ, କାରଣ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ନିଚସ୍ଥ ଥିବା ହେତୁ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କୁ କନଫ୍ୟୁଜ୍ କରାଇବେ। ତେଣୁ ଆପଣ ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ଫୋକସ୍ କରିବା ହିଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ରହିବ। ତେବେ ମଇ ମାସଟି ଆପଣଙ୍କର ପାଠ ପଢ଼ାକୁ ନେଇ ଆଭରେଜ ରହିବ। ଆଭରେଜ ଏଥିପାଇଁ ରହିବ କାରଣ ମଙ୍ଗଳ ନିଚସ୍ଥ ଅଛନ୍ତି ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବରେ ଉଚ୍ଚସ୍ଥ ଅଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ମଇ ମାସରେ ଆପଣଙ୍କର ପାଠପଢ଼ା ବହୁତ ଭଲ ହେବ ନାହିଁ କିମ୍ବା ବହୁତ ଖରାପ ମଧ୍ୟ ହେବ ନାହିଁ। ତେବେ 15 ମଇ ପରେ ଆପଣଙ୍କର ପାଠପଢ଼ାରେ ଟିକେ ଅସୁବିଧା ଦେଖାଦେଇପାରେ, କାରଣ ସୂର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଷଷ୍ଠ ଭାବକୁ ଚଳନ କରିବେ। ତ 15 ମଇ ପରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ପାଠପଢ଼ାରେ ଅଧିକ ଫୋକସ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିପାରେ। ଏଥିପାଇଁ ଆପଣ କିଛି ପ୍ରତିକାର ମଧ୍ୟ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କରିବା ଉଚିତ। ତେବେ ପ୍ରତିକାର ଆମେ ଭିଡ଼ିଓ ଶେଷରେ ଜାଣିବା। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନ କିପରି ରହିବ ଏହି ମଇ 2025ରେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, କୁଣ୍ଡଳୀର ପଞ୍ଚମ ଭାବଟି ଆପଣଙ୍କର ଶିକ୍ଷାର ଭାବ ହେବା ସହିତ ପଞ୍ଚମ ଭାବଟି ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମ ଜୀବନର ଭାବ। ତ ଆପଣଙ୍କ ପଞ୍ଚମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ମଙ୍ଗଳ ଏବଂ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ନିଚସ୍ଥ ଅଛନ୍ତି। ତେବେ ମଙ୍ଗଳ ଯେହେତୁ ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ନିଚସ୍ଥ ଅଛନ୍ତି, ତେଣୁ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନରେ ଯାହା କିଛି କଲେ ବି, ଆପଣଙ୍କର ପାର୍ଟନରଙ୍କ ପାଇଁ ଆପଣ ଯାହା କଲେ ବି, ତାଙ୍କୁ ଯେତେ ଭଲ କଥା କହିଲେ ବି ସେ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ କମି ବାହାର କରିବେ। ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ପଞ୍ଚମ ଭାବରେ ଥିବା ହେତୁ ଆପଣଙ୍କ ପାର୍ଟନରଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆଟିଟ୍ୟୁଡ ଦେଖାଦେବ, କ୍ରୋଧ ସ୍ୱଭାବ ମଧ୍ୟ ଦେଖାଦେବ ଏବଂ କେଉଁଠାରେ ନା କେଉଁଠାରେ ଆପଣ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ବାଣୀ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରକ୍ଷା କରିପାରିବେ ନାହିଁ, କାରଣ ମଙ୍ଗଳଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଭାବ ବାଣୀ ଭାବ ଉପରେ ରହୁଛି ଏବଂ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆଗ୍ରେସନ ରହିବା କାରଣରୁ ଏବଂ ଆଟିଟ୍ୟୁଡ କାରଣରୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନରେ କିଛିଟା ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ। ବିଶେଷ କରି ମଇ ମାସରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନରେ ଏଭଳି କିଛି ସମସ୍ୟା ଦେଖାଦେବ, କାରଣ ପ୍ରଥମେ ତ ଆପଣଙ୍କ ପଞ୍ଚମ ଭାବରେ ସୂର୍ଯ୍ୟ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି, ତାପରେ ପୁଣି ଆପଣଙ୍କ ପଞ୍ଚମ ଭାବର ଅଧିପତି ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ନିଚସ୍ଥ ଅଛନ୍ତି। ତ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯେମିତି ଛୋଟ ଛୋଟ କଥାକୁ ନେଇକି ଯୁକ୍ତିତର୍କ ନ ହେଉ, ଝଗଡ଼ା ନ ହେଉ, ସେଥିପ୍ରତି ଆପଣଙ୍କୁ ଧ୍ୟାନ ରଖିବାର ଅଛି। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ କିପରି ରହିବ ମଇ 2025ରେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, କୁଣ୍ଡଳୀର ସପ୍ତମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କ ବୈବାହିକ ଜୀବନର ଭାବ, ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସାଥୀର ଭାବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ବୁଧ। ତ ବୁଧ ଆପଣଙ୍କର ଚତୁର୍ଥ ଭାବରେ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। ତ ଚତୁର୍ଥ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ସମସ୍ତ ପ୍ରକାରର ସୁଖ ସୁବିଧାର ଭାବ। ତେଣୁ ବୁଧ ଯେହେତୁ ଚତୁର୍ଥ ଭାବରେ ଅଛନ୍ତି, ତ ଆପଣ ଦୁଇ ଜଣ ମିଶି କୌଣସି ଜିନିଷ କିଣାକିଣି କରିବାକୁ ପ୍ଲାନିଂ କରିପାରନ୍ତି। ବିଶେଷ କରି କୌଣସି ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ୍ସ ଜିନିଷ ଆପଣ କିଣିପାରନ୍ତି। କିନ୍ତୁ ବୁଧଙ୍କ ଉପରେ ରାହୁ ଏବଂ କେତୁଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ରହୁଥିବା ହେତୁ ମଝିରେ ମଝିରେ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଟିକେ ଯୁକ୍ତିତର୍କ ହୋଇପାରେ, ବୈଚାରିକ ମତଭେଦ ଦେଖାଦେଇପାରେ। ତେବେ ଏହାର ସେମିତି କିଛି ବଡ଼ ପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ଉପରେ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ସୁଖମୟ ରହିବ, ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭଲ ପାଇବା ରହିବ, ବୁଝାମଣା ମଧ୍ୟ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ସବୁଠାରୁ ମହତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଷୟବସ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ, କ୍ୟାରିୟର ଏବଂ ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟର ସ୍ଥିତି କିପରି ରହିବ ମଇ 2025ରେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, କୁଣ୍ଡଳୀର ନବମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟର ଭାବ। ଆପଣଙ୍କ ନବମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟ। ସୂର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବରେ ଉଚ୍ଚସ୍ଥ ଅଛନ୍ତି ଏବଂ 15 ମଇକୁ ସୂର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଷଷ୍ଠ ଭାବକୁ ଚଳନ କରିବେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଯଦି ଆପଣ କିଛି ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କିଛି ବଡ଼ ଜିନିଷ କିଣାକିଣି କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କୌଣସି ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ଆପଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର କୌଣସି ମିଟିଂ କିମ୍ବା ଡିଲ୍ ରହିଛି, ତ 15 ମଇ ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହିବ, କାରଣ 15 ମଇ ପୂର୍ବରୁ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଚ୍ଚସ୍ଥ ରହୁଛନ୍ତି। ତ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟର ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସାଥ ମିଳିବ, ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟ ପୂର୍ଣ୍ଣ ମାତ୍ରାରେ ସପୋର୍ଟ କରିବ, ଯାହା ଫଳରେ ଆପଣ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟରେ ହାତ ଦେବେ ସେ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବ। 15 ମଇ ପରେ ଆପଣ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କର ବିଳମ୍ବ ହୋଇପାରେ, ବାଧାବିଘ୍ନ ଆସିପାରେ, ସେହି କାର୍ଯ୍ୟକୁ ନେଇକି ଆପଣ ସମସ୍ୟାରେ ପଡ଼ିପାରନ୍ତି। ସେଥିପାଇଁ 15 ମଇ ପୂର୍ବରୁ ଯଦି ଆପଣ ଏହି କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ କରିନିଅନ୍ତି ତ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ରହିବ।
एबे आसंतु जानिबा आपणकर क्यारियर किपरि रहिबो मई 2025 रे। तो बंधु माने कुंडलीर दशम भावटी होइथाय आपणकर क्यारियर भाव, कार्यक्षेत्र भाव। तो आपणकर दशम भावर अधिपति हेउछंती बुध। बुध आपणकर चतुर्थ भावरे विराजमान अछंती एवं चतुर्थ भावरे रही बुध आपणकर दशम भाव को देखुछंती एवं आपणकर दशम भावरे विराजमान अछंती केतु। 18 मई को केतु मध्य आपणकर दशम भावरु बाहरी आपणकर नवम भाव को चलन करिवे। तो आपणक क्यारियर रे मध्य एक बहुत बड़ परिवर्तन आसीबाको जाउछि। तो गत 1.5 वर्ष धरी केतु आपणकर दशम भावरे विराजमान अछंती एवं 18 मई को केतु आपणकर दशम भावरु बाहरी आपणकर नवम भावरे प्रवेश करिवे। बंधु माने केतु जो भावरे विराजमान थांती सेही भाव सह जड़ित कार्य गुड़िकरे से स्थिरता देई नथांती। केतु सेही भाव सह जड़ित प्रत्येक कार्य रे आपणको असंतुष्टि प्रदान करिथांती। तो जेबेठारु केतु आपणकर दशम भावरे थिले तो कार्य क्षेत्र रे आपण आपणकर कार्य को नै सर्वदा असंतुष्ट रहुथिले एवं बारंबार कार्य क्षेत्र रे आपणक मन को परिवर्तनर चिंताधारा आसुथिला। कामरे आपणकर सेतटा मन मध्य लागु नथिला, आपणक मध्यरे आलस्य रहुथिला। तेबे केतु जेतेबेले आपणकर दशम भावरु बाहरी जिबे तो आपणकर कार्य क्षेत्र रे स्थिरता आसीबो किंबा एपरि एक जगह रे आपण चाकरी करि पारंती जेउठारे आपणकर स्थिरता रहिबो। एहा व्यतीत आपणक दशम भावर अधिपति बुध मध्य आपणकर चतुर्थ भावरे रही दशम भाव को देखुछंती। एहा व्यतीत सूर्य आपणकर षष्ठ भावरे रहिबा द्वारा मध्य आपणकर क्यारियर पई एहा शुभ प्रभाव देबो। एहा परे आपण कोनसी नूतन जगह चाकरी करि पारंती किंबा नूतन भावरे निजर कार्य गुड़िको करि पारंती। आपणक मध्यरे आत्मविश्वास वृद्धि पाइबो। तेबे 15 मई परे आपण आपणकर क्यारियर रे एक पॉजिटिव चेंजेस देखिबाको पाइबे। एवं बिजनेस कथा जदि कहिबा तो मई मासटी आपणकर बिजनेस पई 70 रु 75% भल रहिबो, कारण बुध एवं शुक्र आपणकर केंद्र रे अछंती, जहा फल रे आपण आपणकर बिजनेस रे किछि बड़ करि पारंती। आपणकर बिजनेस रे किछि बड़ परिवर्तन होई पारे। तो एबे आसंतु जानिबा किछि प्रतिकार विषय रे। जे प्रतिकार गुड़िक करबा द्वारा आपणको अधिक मात्रा रे शुभ फल प्राप्ति होई पारिबो एवं जहा किछि अशुभत रहुछि से सब खंडन होई पारिबो। तो बंधु माने मई मासरे जेहेतु मंगल आपणको कुंडली रे निचस्थ रहुछंती सेथिपय आपण प्रत्येक दिन मंगलंकर बीज मंत्र 108 थर जप करंतु। प्रत्येक दिन हनुमान चालीसार पाठ करंतु एवं आपणकर राशिर अधिपति गुरु होइथिबा कारणरो प्रत्येक दिन आपण गुरुंकर बीज मंत्र मध्य 108 थर जप करंतु एवं प्रत्येक दिन आपण उदित सूर्य को तंबा पात्र रे जलार्घ्य अर्पण करंतु। निश्चित भावरे आपणको अधिक मात्रा रे शुभ फल प्राप्ति हेबो। तो बंधु माने आपणकर जीवन मंगलमय हो, एहा ही ईश्वरंक निकटरे मोर प्रार्थना।